और सारा आज कलाकार एक मुंह से इस सारा मीडिया के बाइकआउट करलो आ केहू इंटरव्यू ना दी। आ हम कहे कि गांव में अगर मीडिया वाला कोनो कलाकार के माई या बहिन या बाबू लगे जाता तो का करे के बा, हम बोलेम ना, लेकिन तू लोग बुझल के का करे के बा। ई गांव ना, ई जवार में ना लौके के चाहिए कनी के। ये न्यूज वाला ओकरा का टॉर्चर कैले बा। आज वो जिंदगी और मौत के लड़ाई लड़ रहल बा। ओकरा संगे हम और पूरा हमार भोजपुरी के सब गायक, सारा टेक्नीशियन, सारा लोग खड़ा बा आ हमनी के भाई के बचाएम सन, हर सख्त प्रयास करतनी सन। आज वो लोग इतना टॉर्चर कैलक ओकरा के, इतना जाकर हुआ देखे कि ओकर इंटरव्यू कैसे कैसे लोग ले लेबा। और सब लोग ओकरा अगर कुछ होता तो ओकर गुनाहगार बा लोग। वो सब लोग पर FIR काहे ना होके के चाहिए और ऐसा मीडिया के बहिष्कार काहे ना होके चाहिए। सब लोग कही कर लो कि जे मीडिया वाला बा ओकरा के बहिष्कार कर लो, कोनो मीडिया वाला के इंटरव्यू मत लो। आज जौन लड़का जिंदगी और मौत से जूझ रहल बा ओकरा जानता रह, ओकर मेहरारू के 8 महीना के लड़का बा पेट में। आज ओकरा पर का गुजरी, का आज ओकरा पर गुजरी ई बताओ। आज हम हॉस्पिटल जब गईनी है, डॉक्टर से बात करनी है, डॉक्टर बड़ी मायूस होके कहले हैं कि बचावे की कोशिश हो रहा बा। वो आदमी डिप्रेशन में आके, डिप्रेशन के कारण का बा रूल सुने तो अच्छा हो जाए। ई लोग तो ओकर इंटरव्यू लेबे कैलो, ओकरा घरे चल गई, ओकरा परिवार के इंटरव्यू, ओकरा घर से जब फोन आवे लागल कि भाई तू का करत रहा, तू डिप्रेशन में हमनी के डालत रहा, तब बेचारा डिप्रेशन में आ गई। अब पता ना का कोइल का ना कोइल की तो जांच के विषय बा। आई पर जांच हो रहा बा, रिपोर्ट आई तो पता चली